जय जोहार संगवारी हो। तो आज मैं पकलू 85 के चैनल से ही एक वीडियो लेके आए हूँ, जो वीडियो मैं यही महीना के शायद स्टार्टिंग में शेयर करे रहे हूँ, मोर हस्बैंड पार्ट 1, ओकरे हे पार्ट 2। तो जो मन भी ये वीडियो ला देखे हे, ओकर आगे के वीडियो ये आज अपलोड करत हूँ मैं, तुमन जरूर देखना। और जो मन नहीं देखे हो, वो फर्स्ट वीडियो ला देख लेना और सेकंड ला भी, करके दो पार्ट में बने हैं, आधा आधा घंटा के हे दोनों दिन के, इकट्ठे पूरा देखो तो स्टोरी के ज्यादा मजा आथे। तो आज पार्ट 2 अपलोड करत हूँ, फिर से 1 और 2 देखो और मजा लो। तो चलो वीडियो शुरू करते हैं। वीडियो के ओरिजिनल लिंक ला मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ और चैनल के नाम भी डाल दूँ, तुमन चेक कर लेना। सुन, आज ट्रैक्टर ला खाली करके तो चलो वीडियो शुरू करते हैं। लाबे। अबे ते काम ही का करथस जो तोर तनखा बढ़ाऊं? खाना निकालो जी। अरे नहीं यार, आज मोर भूख नहीं लगत हे। एक काम कर, जा तैं खा ले। बिना मोर मर्जी के सरकारी नौकरी वाले करा मोर शादी करात हे। जीजा, कैसे दिखत हवं मैं? गोपाल। हाँ भैया। वो दोनों महिला मोला चिन्हे चिन्हे कस लागथे यार। अरे भैया तो भाभी है, रुक मैं बुला के आता हूँ। ये पिछली बार के रिकेप दिखाथे, एकर से ही तुमला याद आ जाही कि ये तुम देख चुके हो उससे पहले। मोर दिमाग से खुद थोड़ा सरक गई से, लेकिन मोर हस्बैंड शब्द याद रहिस मोला। रुक जा, तोला दिखात हूँ। अरे, अरे, नहीं लगे। नहीं, नहीं, लाए होबे, अच्छा से लाए होबे, नहीं लगे, नहीं लगे भैया। ए कोन ए? ये ना मोर दोस्त हरे, साथ में दोनों कोई काम करथन। लेवा ठीक है, मैं तुमन दोनों बर चाय बना के लात हूँ। हाँ, हाँ, हाँ। हे भगवान, बाज गए भाई, नहीं जाना बाज गए, बाज गए। भैया सुन ना, चाय के संग में बिस्कुटो मंगवा देना। राम तोर बर नाश्ता में पोहा भी बनवा देता हूँ। आज के ट्रैक्टर एक बिके हे? एको ट्रैक्टर नहीं बिके हे। अबे तो तैं यहाँ रहिबे थोड़ी टा बिकही, चल जाबे वहाँ। मैं खातिर चाय पी लेते हूँ। चल निकल। नाश्ता कर अभी। बस 5 मिनट लगही चाय बने में। तुहर दोस्त कहाँ चल दिस जी? काबर भेज दिया था ओला? जवैया ल ना कोई नहीं रोक सके। अब ये जो चाय है ना, ये सिर्फ मैं ही बस पीहूँ। छोड़ ना जी, छोटे जी। पोहा तो खिला दे बेचारा ला। भाग रे। हेलो भैया। सरकारी चाय पिए। नमस्कार भैया। नमस्कार, का हो गया? जा ते कर मशीन ला देख तो। सब ठीक है का भैया? पोल तो खुलना चाहिए ना एक के। कैसे बे? तो पार्ट 1 में तो खुलिस नहीं, तो पार्ट 2 में ही खुली। अब तो दोनों मिल भी चुके हैं। साले मोला मरवा ही देही। आगे जी। ओ यार। चल जल्दी तैयार हो, तुमको कुछ सुनाना है। हाँ। फिर होइस तो नहीं कुछ। आज मोटी, आज साला मरवाई दी का है। मैं नहा वहा के जल्दी कपड़ा पहन के आता हूँ, ठीक है? हाँ, हाँ, आवत हूँ, कोन ए? अरे दीदी, तैं? आ, आ, बैठ, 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 रुक जा ना। बेचारी दोनों औरत ना सीधी सीधी भागे। मैं है ना दीदी, तोर अब्बड़ टाइम से रास्ता देखत रहे हूँ। हाँ, का करबे बहिनी, वो मोर पति काम म गिसे ना, ओखर बाद आए हँव। अउ घर म भी बहुत काम बूता रथे। हाँ, ले बैठ, मैं चाय लेके आत हूँ ना। हाँ। इधर वही चाय का? अब थोड़ा फ्रेश लागिस हे। रुक बे, तोला ना मोर पति से मिलात हूँ। ये दे, ये तो बड़ा गड़बड़ हो गया। अबे, ये यहाँ का करत हे? पूरा दिन बिताऊं खा गया। कहाँ लुकाऊं मैं? ये मैं नहीं घुस सकूं। पति निकली तब ना। अरे वो बाथरूम में हूँ, अचानक से मोर पेट ह गड़बड़ा गे हे। ले बहिनी, अब मैं कहाँ लुकाबे, कहीं नहीं लुका सकस। फिर कभी आऊँ। बकरे की माँ कब तक खैर मनाएगी, एक दिन तो काटी ही जाएगी। चला तो ले अपन घर दिखा देता हूँ। ये आवाज ला भी नहीं पहचानस रे। चाय पिए ला रहे का? अरे वो मैं लगा था खाली चाय पिए ला रही है, चाय पी शर्म भी। ले ठीक है, चला बैठ। हाँ। ले बहिनी, अब मैं घर जात हूँ। हाँ दीदी। ये देख, फोटो वोटो मत हो। आ गे तोर सहेली ह? वो तो चल दीस। अरे तो रुक, इधर ही। बस आई तो मैं आने वाला रहे हूँ। रुक, अभी मैं फोन करत हूँ ना, ज्यादा दूर नहीं गे होही। हाँ, भाई के जान ले, बेचारी घर में कुछ काम वाम होही। हाँ, बोलत तो रहिस कि घर में काम हे करके। हाँ, देख मैं केहेंव ना। अच्छा सुन तो, मैं तोला अपन झुमका दे रहेंव ना, पेच लाए बर, कहाँ हे मोर झुमका? हाँ। अरे ओला ना दुकान में ही भुला गे हूँ, लेके आ जाहूँ। अच्छा ले ठीक है, ले तैं बैठ, मैं खाना निकाल के लात हूँ। हे भगवान, ऐसे भी मोर जिंदगी में कष्ट रहिस हे, ये दोनों के सहेली बना के अउ कष्ट भेज दे हे। अरे, ये इतना जल्दी पहुंच गए? फोन भी करत हे। हेलो। झुमका ल तोर सहेली पहन के आही। अरे, कहाँ रहूँ यार, काम में हूँ। जल्दी आ तो, मोला थोड़ा काम है। बहुत कष्ट हो गए। अरे, 10 मिनट के लिए आना। थोड़ा मोड़ा नहीं, बहुत कष्ट है। अरे, नहीं आऊँ यार अभी मैं। मैं नहीं जानों, तैं आ मतलब आ। अब चल रख, मैं आता हूँ, दिमाग खराब मत कर अब। चल जी, खाना निकल गे। ओकरेच फोन है। मोटी सुन ना, मोला अचानक से जाना होथे यार, मैं जात हूँ, हैं? तो खाना तो खा ले। अरे, वो दूसरा वाली इंतजार करत हे ना। मतलब? मतलब वो दूसरा काम वाला इंतजार करत हे कि ईटा के ऑर्डर आए हे ना अचानक से, ओकरे सेती जाय ल पड़त हे। अउ ये इधर खाना निकालेस ना, जल्दी खा ले, हैं? मैं आत हूँ जल्दी, ओकर बाद खा लूँ। एकर काम के ना कोई ठिकाना नहीं, कतनो टाइम भी बुला लेथे भाई, खाना भी खाय ल नहीं देवय। ये इधर। ए जी, देख तो कोन आए हे। कोन आए हे? देख तो। इधर। अरे, इमन काबर आए हे? का? मतलब इमन कब आइस हे? अभी। अउ पाँव परत हँव बाबू। खुश रही बेटा, खुश रही। हे भगवान, हर साल नया नया बीमारी आथे, एकाध बीमारी एहू मन ला पकड़ा के अपन पास बुला ले। अउ भैया, दोनों पे पैर रख के खुश रह भाई, खुश रह। अउ सब बढ़िया? हाँ भैया। तो जरूर एक दिन। ए जी, देख ना पापा हमन बर का लेके आए हे। अरे, अब का ओकर साथ हमन खेलबो? ये इधर। अरे पागल, हमर लिए नहीं, हमर लइका होही तेकर लिए लेके आए हे। ओ, अच्छा। ओकर बाप भाई है। ले, मैं फ्रेश होके आता हूँ, हैं? ले, बैठा तुमन। चाय पियत हे। ले बेटी, त हमन जावत हवन। अरे नहीं नहीं पापा, अतका दिन में आए हे त एक दिन रुक जावा ना। नहीं बहिनी, बहुत काम हे घर डहर, जाए ल पड़ही। गुंडा मन से। चल बाबू, चल। चल, चल। ये दादा। चल, हो गे तैयार, अब नया घर देख, एडवांस में। कोई चिंता फिकर नहीं है घर के, मैं ही देख के आ जात हूँ। सामान मन भी वहाँ इसने रहन बहन पड़े हे। याद है। हेलो। हेलो, जी मैम, आपका पार्सल था। हाँ भैया, घर आ जाओ ना। मैम, आपका लोकेशन थोड़ा दिक्कत जा रहा है। इकट्ठे आप तीनों के तीनों आ गए। सकते हो क्या? अच्छा ठीक है। जी, जी, मैं आ रही हूँ। ओके, मैं वेट कर रहा हूँ। छोटे, ए छोटे, छोटे, एहू टूरा काम के टाइम में कभी नहीं मिले। मैं ही चल देथों पार्सल ला लो। ये दे। हाँ, दरवाजा खोलवा। कितना बिंदास रखे अपन नया घर में। ए ले, वो आही ते रहिस नहीं। अरे, यहाँ ताला लगे हे अउ चाबी तो ओकर पास हे। अरे, लेकिन बैठ जात हूँ, रेंग रेंग के थक गे हूँ। ताला बंद कर दे। श्री आप ही मन के नाम है ना? हाँ। ए लो आप मन के parcel. Thank you. Welcome. अरे, ये घर में कूलर वूलर सब लग गे, लाइट भी। अरे दीदी, तैं यहाँ का करत हस? ये दे, हमर घर ला देखे बर आए रहेंव। ये राह में तुम्हार घर यही है? हाँ, हाँ। का दीदी, तहूँ अच्छा मजाक करत हस। आ ना अंदर। हाँ, चाबी एकर पास हे। आ बैठ दीदी। हाँ, हाँ। कैसे दीदी ल देखे देखे कस लागत हे? कइसे घूर घूर के देखथस रे? मोर सहेली हे, तोर दीदी हे, जा पाँव पर। ए, पाँव पर दीदी। दीदी के सहेली हे ना, बेचारी थक के बड़ी हे। तो सौतन भी रहा थे। ये घर हमार हरे, तुमन ना किराया में होहू। अच्छा, हो सकथे। पक्का ना तुमन ए घर में किराया में हो? मोर पति तुमन ला किराया में दे दे हे घर ला, अउ मोला बताएच नहीं हे। अउ दीदी, तुहर शादी ला कै साल होगे? 2 साल तो होए हमर मन के शादी ला। अउ तुहर मन के? हमर शादी ला? ये दे, दुए महीना तो होए हे। ये दे, पहली मिले रहितेन ना, तो तोर शादी में मैं अउ मोर पति जरूर आ रहितेन। अरे का बताओं दीदी, हमर शादी कैसे होइस हे तेन ला। आई, का मतलब बहिनी? छोड़ ना दीदी ये सब ला, किस्मत से मोला बढ़िया पति मिल गे हे, यही मोर लिए अच्छा हे। हाँ। ए जी, तैं काबर ओती पलट गे हस? अरे वो शाम के टाइम दूसर पराया औरत ला नहीं देखे कहिथे। का नाप सनाप कहिथस जी? ए कोई पराया औरत नो हे, मोर सहेली। अरे पराया नहीं हे तभे तो मुंह ला लुकाए हंव। का? छोड़ ना बहिनी, नहीं देखंव कहात तो मत की देखे बर। अरे देख ना जी। अरे समझ ना, ओती देखहूं तो तूफान आ जाही, बादल फट जाही, समुंदर के पानी करिया हो जाही। अरे पलट ना भगवान एती। अरे तैं इहाँ का करत हस? दीदी, तैं मोर पति ल जानथस? अरे ये तो मोर पति हे, पागल, कुछ भी बोलथस। ए जी देख तो ये दीदी का कहत हे, बता तो तैं काखर पति हस? हाँ जी, बता तो। वो तोर सहेली हे। अरे बता ना जी। हाँ हाँ, बोल ना जी, तैं काकर पति हस? अरे चुपा यार, मैं तुम आवाज ला भी नहीं पहचाने। ये दे। दे दे। अब तहीं बता यामिनी, एमा मोर का गलती हे? एकर भैया अउ एकर बाप मन मोर मुंह ला बांध के जबरदस्ती शादी करा दे हे, अउ शादी के बाद एला बताते कि ऑलरेडी शादीशुदा हूँ करके। ए मर जातिस, अउ ए मरतिस त एकर बाप आके मोला मार देतिस। अरे यार, कभी कभी लगे कि मैं खुद मर जाऊँ करके, लेकिन फिर सोचा मोर मरे के बाद तुंहर का होही। कोई बात नहीं, स्टोरी बता। मोला तो ये सब के बारे में पता नहीं रहिसे, एमा तुहरो कोई गलती नहीं हे। मैं ना अपन घर चल देहूँ अउ अपन फैमिली वाले ला बोल दूहूँ कि मैं खुद अपन पति ल छोड़ के आ गए। भले मोर भाई अउ मोर पापा मोला गुस्सा से हालांकि शादी तो ओकर मर्जी से नहीं होइस हे, मजबूरी ही होइस। लेकिन वो समय बताना रहिस, गलत तो यही रहिस। एमे ना ककरो गलती नहीं हे, जो होना रहिस। शादीशुदा है तो फिर शादी करे के हक नहीं है। हाँ, अब हमन चाहबो तो हमन साथ में रह सकथन। हाँ, मैं तो तैयार हूँ दीदी रहे के लिए। हाँ, तो महूँ तो रहे बर तैयार हूँ। अरे बाप रे, इतना बड़े दिल वाले कोई होथे मैं तैयार नहीं हूँ। हाँ, तो तैं मत रह, तोला जहाँ जाना है वहाँ जा। अरे नहीं, नहीं, महूँ मजा ही दे। लगथे मन मोला घर से बाहर खेद दिही। लेकिन दीदी, ये सब के बारे में मोर घर वाले मन ला नहीं पता चलना चाहिए। बहुत पागल किस्म के आदमी हे ओमन। हाँ, हाँ, ठीक है। दीदी, अब तो चाय बनाए बर पड़बेच करही। चल, मैं चाय बना के आत हूँ। हाँ, चल, महूँ आत हूँ। हे भगवान, तोर लाख लाख शुक्रिया हे, आज तैं मोला बचा लिए। दादा, अब तो अच्छा नींद पड़ही अब। कुछ ज्यादा ही आसानी से मान गे मन तो। अरे, ये मोर कोई लोचा टोचा नहीं होइस। नॉर्मल जिंदगी में इच मन कत्ल कर दिही एक दूसरा के। हेलो। भाभी, कैसे हस? मैं बढ़िया हूँ, तैं बढ़िया? हाँ, महूँ बढ़िया हूँ भौजी। अब मैं ये बताए बर फोन लगा रहे हूँ कि मैं अभी तो बचे हे। का? सीरीज जरूर कांड होई। का भौजी? मतलब, कैसे अचानक आवत हस? वो का है ना भौजी, तोर भाई है ना, कुछ दिन के लिए काम में बाहर गे हे, त यहाँ का करहूँ खाली पीली, ते खाली सोचत रहूँ कि तुहर मन से आके मुलाकात कर लेतेंव। ले न त आन दिन आ जबे। नहीं भौजी, मैं आजे आहूँ, सामान उमान सब ला पैक कर डरे हूँ। अरे, लेकिन हम तो घर में नहीं हन। अरे, फोन कट गे, लगथे नेटवर्क नहीं है। वो घर में नहीं हन कहत रहिसे। कॉल तो खुला ही है। हाँ जी, सुन तो। हाँ। अरे, वो ससीता आवत हे। कौन ससीता? अरे, मोर ननंद। अरे यार, ये तो जौहर हो गे, ओला ये सब बारे में पता चले नहीं देना है भाई। अच्छा सुनो, मैं ना काम में जाता हूँ अउ ससिता ही तुमन संभाल लिहा, ठीक है? वो तो बैठे है। कैसी बॉडी साड़ी नहीं बनत हे गा? भाई, तैं कोन अस गा? इहाँ काय करत हस? ये मोर दीदी जीजा के घर हे। का? तोर दीदी जीजा के घर हे? आगे का आवाज आवत हे। ससिता? हाँ भौजी। ए कोन ए भौजी? ये भाई कब पैदा हो गिस? ये है ना, भाई हरे। चला जल्दी अंदर। हाँ। छोड़, हटा। आजा बैठ। सौंफ ला कइसे खात हे। कैसे ससिता, ते गुटखा उटखा खाए बर सीख गे हस का? गुटखा नो हे भौजी, सौंफ हे। एकर से भाई बनाए। वैसे भौजी, हाँ? जहाँ तक मोला मालूम हे, तोर तो कोनो भाई वाई नहीं हे, त फिर ओह कोन हे? ओह ना दीदी, मोर भाई हे। भौजी, एह कोन हे? वो ना मोर सहेली हरे। ओकर ना पति कुछ महीना के लिए बाहर गे हे, तो हमर घर ना रहे बर आए अपन भाई दोनों। अच्छा, लेकिन ये तो अपन ससुराल में भी रह सकत रहिसे, इहाँ का करत हे? हाँ दीदी, लेकिन मोर सास ह बहुत बेकार औरत हे। मोर पति के घर से बाहर जाए के बाद मोर ऊपर बहुत अत्याचार करथे। हाँ, मोरे सास का सुनी, पति के बाहर जाए के बाद कतका मोर ऊपर अत्याचार करथे। हाँ, ले ठीक करेस बहनी, इहें पड़े रही। रुक दीदी, मैं तोर लिए पानी लेके आत हूँ। कितना अच्छा है बेचारी, है ना? हाँ, हाँ। ले ससिता, मैं तोर ना चाय बना के लेके आत हूँ, ठीक है? हाँ, ठीक है भौजी। कितना मिल के काम करत हे। कम रख देना। हाँ। हाँ। वाह रे, तोर सास तो तोर पर भारी अत्याचार करथे। का करबे दीदी, खर्ची। से ना बात ला घुमाए बर पर गिसे। ले दीदी, मैं पानी दे के आत हूँ। हाँ, मैं चाय बनात हूँ ना। हाँ। ये घर में पड़ गया था। अउ भाई, का नाम हे तोर? अरे, मोर नाम दीदी, मोर नाम ना अल्लू। आ गए पर जीजा। वाह, बहुत अच्छा नाम हे भाई तोर तो। इसे तैं काय काम करथस भाई? मैं दीदी, हाँ। मैं है ना अपन दीदी जीजा के सेवा करथंव। वाह, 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 कतना अच्छा काम करथस भाई। अउ तोर जीजा काय करथे? मोर जीजा ह, ओ दे आवत हे, ओखरे तीर पूछ लेना। आ जीजा बैठ, मैं तोर लिए पानी लेके आत हूँ। हाँ, हाँ। ये टूरा कैसे जीजा के भाई? अरे वो है ना, हर पति पत्नी ला अपन दीदी भाटो मानथे बहिनी। ए ले जीजा पानी। अउ थोड़ा दिमाग से कमजोर ही बहिनी हे। हाँ भाई, तभी तो नहीं। वाह, सोचत हूँ, तो मुंह नहीं देखत? कैसे अलकरहा पहिनथे। ले मैं आता हूँ। वो गलती करिस औरत। कैसे जी, आज कुछ खाए पिए के नहीं लाए हस का? अरे यार, आज वो जल्दी जल्दी में ना कुछ लाय ल भुला गे यार खाए पिए के लिए। तोर हमेशा के ऐसने ही। अरे ले ना पागल, कल ना तोर लिए ना पूरा दुकान खरीद के ले आहूँ, ऐसे रिसाए मत कर पागल। ए भाई, तैं कैसे ओकर हाथ ला धर के खड़े हस? वो ससिता, श्री आज मोर साड़ी ल पहिने ना, तो तोर भाई ना गलती से ओला पकड़ डरिस होही। अरे हव, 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 गलती से पकड़ डरे रहेंव। अच्छा। श्री, आ तो मोर साथ खाना बनाए लगबे। हाँ दीदी। अच्छा होइस दीदी, आज तो मोला बचा लिया। अपने म्यूजिक चलाते अपने पिक्चर के। बहुत अच्छा गाना लगता है। पागल। चल जल्दी आ, खाना बनाए लगथन। ठीक। सुन तो जी। जा ना, ईटा ल मैं भेजवा दूँ, ठीक है? हाँ जी, सुन तो, ये ना कान के पेच लगत नहीं, लगा देना। हाँ, दे, लगा दे। अरे मोर जान, इतना छोटे से काम। ये दे रे। कैसे जीजा पराए औरत ला छुअत हे? देख, कितना अच्छा लगत हे। अरे, काखरो नजर मत लगे। तैं कैसे भाई हाथ मोला देखा था टूरा? नजर लग गई का? चल जाए। हाँ। दीदी, ए दीदी। का हो गे रे, का हो गे रे, का हो गे? एती आबे। हाँ, पता है। दीदी, मैं जीजा ल देखे हूँ, तोर सहेली कान छी रे, खाइस हे? साड़ी पहिनात रहिस छू छू के। छी रे। अरे भाई, वो मोर कर आए रहिसे, लेकिन मैं काम करत रहेंव, हाँ, तो जीजा करा भेज दिए, ओह पहिरा दिही करके। अच्छा, लेकिन दीदी, जीजा तो तोर पास ओकरो ज्यादा दिमाग हे, पागल। चूमत नहीं रहिस होही रे, वो एक आध ठन जुहा दिख गिस होही ना, तेला दांत में चीप के मारत रहिस होही। अच्छा, हाथ में मारतिस त हाथ गंदा हो जातिस ना? हव भाई, तैं तो भारी समझदार हस। भारी दिमाग हे जीजा के। ओ, एक दिन जीजा कस बनहूँ। चुप रे, तोर एके ठो बिहाव होही। कैसे दीदी ह सादी बात करत हे? फिर जल्दी खाना खा लेबे। अरे, देख के रेंगे कर जी, घर जाबे। साड़ी चेंज करा। सास नहीं है तो ननद ला ही सास का जगह पर है। हाँ दीदी, हाँ। मस्त है। तैं कहाँ जाथस भाई? तैं का ओकर साड़ी पिन ल निकालबे? हे भगवान, खा खा गिर डरे। ए दे जी तोर टिफिन। ये दे रे फिर देखिस। अउ सुन ना, कल हमर बर कुछ खाए पिए के नहीं लाए रहे, आज लेके आबे ना। हाँ, हाँ, ठीक है। मैं नहीं जाना। यामिनी दीदी टिफिन ला दिसे अउ खाए के मंगाइसे, मैं नहीं जाना। दीदी, पूरा घर में ना डर डर के रहे ला पड़थे, ससिता दीदी जान मत जाए कहिके। हाँ, ओला ना कइसनो करके घर भेजे ल पड़ही, वरना ये सब चीज के बारे में ओला पता चल गे ना, तो ओकर जान ही निकल जाही। अपन भाई से बहुत प्यार करथे बेचारी ह। कुछ कर दीदी। हाँ, रुक जा, मैं ओला फोन करत हूँ, कुछ ना कुछ रास्ता निकालही ओहा। हेलो। सुन ना जी। ले दीदी, तहीं बोल ले। कहीं मैं अकेला रहूं, का करहूं? हमन के ऊपर शक होय ल धर ले हे। हाँ, तैं ठीक कहत हस यार, ससिता ल कइसनो करके ना घर भेजे ल पड़ही, वरना कहीं वो जान जाही तो बेचारी ल बहुत दुख होही यार। चल ना, मैं आत हूँ, फिर कुछ ना कुछ रास्ता निकालबो, ठीक है? ये दे ले। हाँ जी। ले, अब वो आही ना तो कुछ ना कुछ रास्ता तुमन के टिकट कटवा कर घर भेजे के। हाँ। ए टुरा अपन चश्मा ल कइसे छोड़ दिए हे? हाँ जी, सुन तो। हाँ जी। अरे भाई, आज इतना जल्दी काम ले कइसे आ गे? हाँ, रुक बे, बतात हूँ दीदी। हमर भट्ठा म ना जो कंपनी के सीमेंट लात रहेन ना, वो कंपनी हमन ला फ्री टिकट दे हे बाहर घूमे जाए के लिए। अरे वाह भाई, बढ़िया। दूसरा आइडिया लगा। हव दीदी, जावत हन। अउ रास्ता में आइडिया काम नहीं करिस। घर छोड़ देबो ओकर भाई के साथ। अरे वाह, सही कहत हस भाई, कतेक दिन तक रही बिचारी मन इहाँ? जीजा, अब हमन घूमे जाबो का? तैं का घूमे जाबे ओकर संग? तो जा एमे ले। दे मोर चश्मा ला। जा। हाँ, यामिनी, चल तो सामान पैक कर, आज ही निकलना है हमन ला भाई, टाइम नहीं करना है। चल, अब्बड़ टाइम में घूमे के मौका मिला थे। चल, ये तो अपन सामान पैक कर लेबे। हाँ। एक नंबर प्लान सक्सेसफुल होगे। सुना तुमन ना, अइसने कुछ भी बैग वैग ला पैक करके रखा, दीदी ल बताए के लिए कम से कम। हाँ। ए जी, ससिता ल जान पूछ ना, कितना टाइम जाही घर, अउ बस स्टैंड भी छोड़े लगही। हाँ, हाँ, रुक बे, मैं दीदी ल पूछ के आत हूँ, कितना टाइम जाही। देख लो, डरवा तोला। दीदी, तैं कितना टाइम जाबे? चल ना, तोला बस स्टैंड छोड़ दूँ फिर मैं। का? मैं अभी नहीं जाऊँ भाई घर। ये घर ला सुन्ना कइसे छोड़ दूँ? तुमन आ जाओ, ओखर बाद जाहूँ मैं। हाँ। अच्छा। पंचायत ले बाकी जाबे, जा सकथस, कोन सा हमार घर ला कोई उठा के ले जाही? तैं मोला जबरदस्ती भेजना चाहत हस का भाई? ले भाई, मैं जात हूँ। भूल ले चल। मैं तोला काबर जबरदस्ती भेजहूँ? हाँ, तोरे घर हे ते जिंदगी भर इहें रहे रही। अच्छा। चल, अब ससिता दीदी अपन घर चल दिही, त डर के रहे ल नहीं पड़ही। हाँ, एकदम बिंदास रहिबो। का होइस जी, ससिता ल छोड़े बर नहीं जात हस? अरे यार दीदी, तो घर नहीं जाऊँ कहिथे, तुंहर रात ले घर ला राखूं बोलत हे। का? अरे भौजी, तुमन तो जाने वाला रहा, कइसे नहीं? अरे तोर भाई बताइस कि जइसन देवइया तइसन लवइया। का करबो हमन हा? यामिनी दीदी, तैं ह रात में कोई महिला के रोए के आवाज सुने हस का? अरे हाँ, ये में ना एक झन महिला ना जल के मर गे हे, तो आदमी मन वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो ला लाइक कर दो। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार। त रात के ससिता दीदी अकेला रह जाही? अरे हाँ, मोर ननद तो शेरनी हरे। देख लो, डरवा हाँ, मैं काखरो से नहीं डरंव। वो छोटे मोटे चुड़ैल से थोड़ी डरही, चुड़ैल मन आके मोर ननद ला देख के डरा जाथे। मरता क्या ना करता। हाँ दीदी, चल ना, मोरो सामान ला पैक करना है। हाँ। हाँ। ससिता, तैं ना मेकअप थोकन कम लगा, चुड़ैल मन कम चमकही तोर से। हाँ। मुँह ले चल अपन साथ। दादा, वो जल के मरे तेन कहूँ रात कन आके महूँ ल खा दिस त। अच्छा। काम करथों। भाई। हाँ ससिता। ए भाई, सुन तो। हाँ, हाँ, आत हूँ। ए मोटी, आ तो ससिता का कहत हे? वो मैं कहत रहेंव, तुमन घूमे जात हव सब झन, त मैं यहाँ काय करहूँ अकेला? अरे रुक जा ना दीदी, इतना दिन में तो आए हस तैं। अरे नहीं, नहीं भाई, मैं यहाँ रुक के काय करहूँ? अउ ले तैं मन भाई के सामान वामान ला पैक कर, बस स्टैंड मत छोड़, मैं चल दहाँ खुद। देख ले। जाहूँ कहत हस दीदी, तब जा सकत हस भैया। जैसन देवैया तैसन लवैया। हाँ, हाँ। ए ले 10 के कुछ खाई खा। अरे नहीं लगे दीदी, नहीं लगे, नहीं लगे दीदी। चलो खत्म हो गए। वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो ला लाइक कर दो। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार।